जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं डाकू सुल्ताना गम्मत के भाग 2। संगवारी हो, ये ह एक ऐसे डाकू के कहानी हरे, जेमे डाकू के हृदय परिवर्तन हो जथे एक देशभक्त अउ नेक दिल फौजी ला देख के। त कैसे ओकर हृदय परिवर्तन होथे, आप ला देखे बर मिलही। त चलाव आओ संगवारी, देखन डाकू सुल्ताना के अंतिम अउ आखिरी भाग 2। खेत म हीरा मोती जाही, देश ला जवान सामने, एला थोकिन सुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। बस इसी बस से बैठ के निकल जाते हैं अपना देश। ओए, तू अगर पानी में भी घुस जाएगा ना, एक जाएगा, मिट्टी में भी मिल जाएगा, तो चार चार पीछा नहीं छोड़ूंगा। जिसका पीछा पड़ गया ना, हाथ धो के पीछे पड़ता हूं मैं। लड़ाई वाला चाय पीने का बहाना बनाया, मुझे धोखा दिया, ये डिब्बा में लौट के नहीं आया और रेल के सारी डिब्बा मैंने तलाश किया, कोई जगह नहीं मिला। इसका मतलब वो बस स्टैंड गया और वो बस में ही जाएगा। मुझको देख के घबरा गया। कोई बात नहीं, हम भी अपनी सूरत नहीं दिखाएंगे, हम छुपे छुपे उसके गांव तक जाएंगे। जब वो अपने घर में चला जाएगा, हम उसके गाय, बैल, भैंस के साथ उसके कोठे में जाके छिप जाएंगे। जब वो खा पी के सो जाएगा, तब हम निकलेंगे। भगवान से विनती करते हैं, घर में जाके पैसा सिराने के नीचे रख के सोएगा तो मुंडी अलग, धड़ अलग। और सुल्ताना, ये डाकू के पॉकेट में पैसा होगा। मैं डाकू बेईमान। भैया रो मेरा नाम सुल्ताना हो, मैं डाकू बेईमान। भैया रो मेरा नाम सुल्ताना। सुल्ताना, नाम सुल्ताना, अब क्या होगा? मैं डाकू बेईमान। कत्ल तो हो जाएगा ये आदमी, लेकिन अभी नहीं मारूंगा। बस में बहुत लोग बैठे हैं भाई, सब चिल्लाने लग जाएंगे, "खून हो गया, खून हो गया।" पुलिस वाला आ जाएगा ना, उसका बैग थाना में चला जाएगा। बहुत पैसा है भैया, मैं अभी तक इतना पैसा शायद ही डाका डाला। तो चलो भैया, वो सामने की तरफ बैठा है, अपन भी पीछे में बैठे हैं। छत्तीसगढ़ का रोड, हमर वो गाड़ी के पट्टा टूट के बताए दे कर। धक, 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 धक। डबल रोटी पेचक गए देख, ये पूरा छत्तीसगढ़ की यही पहचान, धक, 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 सड़क की जान। लड़ाई वाला कहाँ गया यार? मैं तुम लोग, बेटा तो जम के बैठा है, इसका मतलब इसका गांव आगे। अभी ये बॉम्बे से छूटी है बस, दुर्ग में रुकी, दुर्ग से छूटेगी, बालोद जाएगी। इसी बीच में अपना गांव लड़ाई वाला बताया। चल चाकू तू बंद कर, अभी उसके गांव तक जाएंगे। कितना धार्मिक जगह है, मैं भी देखूंगा। चल रे, हटा। कहाँ खुसर गे रे? ए, गए हाथ गणपत के, लड़ाई वाले के पीछे पड़े हुए मुझे 8 दिन 8 रात हो गई। थोड़ी सी नींद आ गई मुझे। बेटा पीछे मुड़ के देख लिया, उतर के खिसक गया। कोई बात नहीं, लड़ाई वाला अभी भी हमारे मुट्ठी में है। एक दबा दूंगा, मर जाएगा। ढीला किया हूँ, खेल रहा है, नाम लेखराम है, गांव लाटाबोड़ है, दुर्ग से बालोद जाती है, वही रोड में उसका गांव है। अभी नहीं जाएंगे हम, हम जाएंगे आधी रात को। एक गलती किया वो। आप लोग भी देश परदेश जाते हैं, मेरे नौजवान साथियों, मेरे विद्वान साथियों, एक बात नोट कर लेना, आप लोग कहीं भी जाएंगे, किसी अनजान आदमी को अपना सही एड्रेस मत बताना, नहीं तो आपके घर में भी डाकू पहुंच जाएगा। आज यही गलती ये किया, मैं इसके घर तक पहुंचूंगा, लेकिन अभी नहीं। लेकिन पा नहीं पाए। चलते अपना मकाम तरफ। अब ये लाटा बोड़िन। आई, हमर घर लड़ाई वाले आगे तइसे लागत हे भगवान। ओकरे आवाज कस लागत हे, जाके देखथंव। आई, आगे हो, ये ले पानी, गोड़ धो ले, पाँव परत हंव। ले खुशी रहो ना। एक काम करो, हेड ला संभाल के रखो। हाँ। साथ साथ ए राइफल ला भी संभाल के रखो। हाँ। अउ साथ साथ ये बैग ला बड़ी हिसाब से संभाल के रखो। ए बैग में काय हवे? अरे पगली, बैग में का हे कथस? हाँ। ए बैग में बहुत सारा पैसा हे। हाँ। ए पैसा के नाम से 8 दिन अउ 8 रात जगे बर लगही। हाँ। बड़ा हिसाब से रखबे ना। हाँ। पर ये बता, घर में खाना बने कि नहीं बने? राकेश के बाबू, तुमन ह अभी आवत हो, अउ मोला खाना बनाने के पूछत हो राकेश के बाबू। हाँ। सुनत हो ना, जब ले तुमन ह लड़ाई में गे हो तब ले, हाँ। ना तो मोला भूख लागी, हाँ। ना तो मोला नींद लागी, रात अउ दिन मैं तुम्हार रास्ता जोहत हंव। तुमन अभी आके मोला खाना के कहत हव। हाँ। तुमन ह मोला एक हफ्ता चिट्ठी खबर लिख के भेजे रहतेव, ए दिन आवत हंव कहिके रहतेव ना, मैं तुंहर आवत ले खाना बना के रखे रहतेंव राकेश के बाबू। अरे पगली, घर म गैस हे, खाना बनाए म कोई टाइम नहीं। आई अइसे करो त, मैं बिस्तर लगा देंव, तुमन आराम करो, अउ मैं जल्दी से खाना बना देत हंव। कोई बात नहीं, हाँ। आराम करना बहुत जरूरी हे, पर देख खाना बनही त उठा लेबे ना। आई खाना बनही त जल्दी से उठा दो। मोला जागे ल करे दिन रतिया, ओ लेके रुपया, मोला जागे ल करे दिन। मोला जागे ल बड़े दिन रतिया, हो लेके रुपया, मोला जागे ल बड़े दिन रतिया, मोला जागे ल बड़े दिन रतिया। गांव तक आ गए। गांव बढ़िया है। हो। और सबके घर में लाइट बंद है, ये घर में जल रही है, इसका मतलब यही लड़ाई वाले का घर है। और अभी अभी आया होगा, कोई बात नहीं, अभी तो खाना खाया नहीं होगा। हम इसके कोठे में जाके छुप जाते हैं, फिर जब वो खाना खा के उठेगा या खाना खाने घर के अंदर जाएगा, तब देखेंगे हमको कहाँ जाना है। अभी हम कोठे में छुप के ही अपना व्यवस्था। अई, हमर घर म अंधार होथे से ईमान से बहिनी हो, अई, गणेश भगवान माढ़े तले नइ जानत होही हो, अई। अई, का होगे, का होगे? मार गली गली चिल्लात आवत हस, का होगे? हाँ, हुआ नहीं है, बोलने को तो बहुत कुछ हो सकता है मेरे जान। जो हुआ है, उसके बारे में हम कुछ नहीं बता सकते। अई, कुछ नहीं बता सकते, का था, साई? 1000 रुपया ला दे रहे हो। मार साले भी बोल, का होता? गुरगुरहा। मैं गुरगुरहा हो, पिटारी को चलना करने को। अरे, अतिया, मार गली गली मार, खाना खाना चिल्लात आवत हस, साई। उतार के करत हस। अब ये जादा जोर से झन चिल्ला। अई, वो लड़ई वाला हे, आगे हे। ये जब होथे तब ना, ये गोंगारा, गोंगारा मोल धराथे। तो ईमान से एकर आदत रहती है मोर दाई हो। ये जब होथे तब मोर डरवाथे, एक दिन के बात हे, सुरहोती के रात हे। मस्त फरा ल उसने रहय, खाय बर बइठे रहंव। खा, खा, दू ठन ला धरे धरे के दूनों हाथ में, तुम फरा मीठ वाला कहिके खात रहंव। डरवइस नी, भगवान कसम, दू फरा मुंह डार के सेती दूनों नाक नाक बन के का तोला खाय काढ़ो रही का? खाय के मरन कथस ते, हाँ। अई चल नी पे तोला देखत हई। तोला ना घर के बारे में कहीं कतो नहीं पता, चल तोला देखत हई। तोला घर के बारे में कहीं कतो नहीं पता। हेलो। ये देख, ये सुने तेला। एला कथस? अई। एला कथस, ये जान डारे हो। अई, का होगे? ये तो हमर ममा ससुर हे। ये ह मिले रिहिस मोला। अई, कहाँ मिले रिहिस हे? भखारा भट्ठी में। अई, हाँ। अउ मिले रिहिस तहन का कथे? हाँ। ए भांचा, हाँ। महूं जाहूं तुंहर घर, अइसे किहिस। हाँ। त मैं कहेंव, संघरा जाबे, जाबे का? हाँ। अइसे कहिके, हाँ। त ये ह संघरा आय ल छोड़ दे, अघवा का आगे धर दून पारा ते। अघवा के का चढ़ाई तो, एतिया, ते नहीं पतियावस ना, ये देखिए, कहाँ रे तेला देखिए। अई कहाँ से देखा थे? देखत हस? ये बासी खाय कटोरा ल मोला देखाथे ते देख। खोखला अड़हानी तो, ई कोई बासी खाय खोखला रही अड़हा। त कहाँ रे? बासी खाय खोखला कथा वो। हे, वो दिन वो सरपंच घर के कुकुर चबला थी तेनो हे। ये हेड सिर में लगाथे ते। सिर में लगाथे। त, अई सुनत हस? हाँ। एतिया तो। काय? अई वो लड़ई में गे रिहिस तिहाँ ले आ। अच्छा। रंग रंग के किसम किसम के चीज लाई ईमान से। का का चीज ला हे? हाँ, ये अवती ला हे, ये देख ना, ये देख। अई तो लगा हे। खुद तो एक साइड हो जा। हट दे रहा। हट दे, कोई सामने में नहीं रहना। ले देखत हस बड़े दाई, ये अड़हा मरही ते बाजी हो। मैं मरों नहीं, यहाँ ते छरिया हूँ मैं। ए, हट। कस वो? ओए। मैं तोला पूछों, दुनिया के मन बंदूक ल अइसे धरथे, अइसे धरे, हाँ। ये दे भी चापा दे भी ते। अरे हाँ रे, उल्टा होगे का वो? का? ये चपका जातिस रे दादा, त त पहिली त मुही ल ठोकतिस, पेट ह फूटतिस, पाछू डहर जातिस नहीं, यहाँ बइठे बटरेंगवा मन तहू मन छरिया जातिस। कहिला जाना सुना सुना। ये संभाल। का होगे? आगे। का होगे? हाँ। ते का कहे रहे? आई का कहे रहे यहाँ? ते कहे रहे, हाँ। ओ लड़ई वाले कहूँ आगे, हाँ। त ओला जान सहित मारबो कहे रहे। आई कहे रहे यहाँ। हाँ, त मार। सुनत हस? काय? एक तो बेचारा हा 20 साल में आज पहली बार घर में आहे। अच्छा। का लांघन का भूखन पियासन आहे। मैं एकर बर भी खाना बनावत हों, खाना ला खावन दे ले ले कथों यार। आओ। हाँ? जब खाना ला बनात हस, हाँ। अब ये मरने वाला हे, तेला अउ का खवाबो? हाँ, त कैसे? एला मारना हे। राहत ले, राहत ले ले। अरे, सुन, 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 तोला नहीं उसरत हे। हाँ? तोला नहीं उसरत हे, फेर बोला जाम भागे। आई मारे के बदला था सही। पहले बात ला सोच ले, समझ ले कथों। कैसे? सुनत हस? हाँ। एला मारे बर मार डारबो, कहाँ लेगबो, कहाँ बांटबो? ते हा? तेकर उपाय ला तो बता। हाँ, हाँ? एकर उपाय ला तो मैं सोच डारे हों। आई का उपाय हे? ते का कहे रहे, आही तहन मारबो कहे रहे। हाँ। तुहर घर कोठा हे त नहीं? आई सब भैंस भैंसी मन बंधा हे, जाके देख ले। एक काम कर, जम्मो भैंस भैंसी ला छेल्ला ढील दे, हाँ। आवा चरही। हाँ। समझे? हाँ। अउ वो कोठा में जाबे। हाँ। मुड़ भर गड्ढा ला खनबे। हाँ। समझे? हाँ। अउ उही गड्ढा में एला मार के उहाँ बाप रे। सफा लग गया था। भाइयों, कितना खतरनाक बातें हैं। मैं आके इसके पीछे पीछे इसके कोठे में छुप के बैठा हूँ, लड़ाई वाला जान गया। अपने घर में अपनी औरत के साथ सलाह बना रहा है कि डाकू को मार लेना है और कोठा में पाट। ए, सुन लिया हम यहाँ से। तो भैया, जान बची तो लाखों पाए। अपन जिंदा रहेंगे ना, एक झटके में लाखों रुपया कमा लूंगा। ये मार काट वाला आदमी कितना पाकिस्तानी सैनिक को मारा काटा है भैया। अरे कहाँ कहाँ फंस गए रे सुल्ताना, इससे अच्छा तो कहीं डाका डाल दिया होता, आज तक अभी पैसा पैसा हो गया। चल रे दूसरा गिराहिक देखते हैं। नहीं, चमड़ी जाए पर दमड़ी न जाए। वो आया था पास बनवा के, हम आए थे टिकट कटवा के। 10,000 रुपया खर्च बैठा है मेरा, मेरे बाप का गाड़ी का फोकट में लाएगा, उसकी बाप की गाड़ी है भाई, फोकट में आया। अब कोई भी आदमी धंधा करेगा तो मुद्दल में घाटा सहेगा क्या? नहीं। तो 10,000 मुद्दल फंस गया है ना इसके पीछे मेरा। हम लोग तो क्या है, चलती बेच देते, कोई पैसा रखा है, मैं पीछे कर रहा हूँ ना, आप भी आ गए तो आपको बेच दूंगा मैं 8,000 है। चलो, अभी हम उसके घर के अंदर घुसेंगे, जो भी सामान मिल जाएगा, बाहरी सामान रे, बाहिर में अरछी परछी में रथे नहीं, हाँ, उसने सामान मिलही ते टूट फूट में बेचहूँ। अरे का करत हे बाहिर में? देख, टीवी, बीवी, बीवी रथे बाहिर में। हाँ। अये, कस या, ओला मारे बर मारबो, त ओला कामे मारबो का या? ते ह कामे बर मारहूँ कथस? हाँ। ते ओकर चिंता मत कर। हाँ। मैं तो राख डरे हों। आई काला रखेस या? बड़े जच्चा। कस या, वो चाकू के कहाँ रखे हे? चाकू ला? हाँ। अरे, बड़े गोदरेज अलमारी में रखे हों। आई यार। हेलो। सुनत हस, ते अलमारी में रखे हस ना, जा जल्दी ले आबे कथों या। अब इसमें ना कोई मन नहीं देखत, जा जल्दी ले अभी कोनो नहीं देखत हे। हाँ। अउ मैं वो चाकू ल तुरंत लावत हों, अउ ओला ला के एकदम पेलना हे, चाकू। आई जल्दी आ जाबे। जल्दी। जल्दी आ जाबे। नहीं आबे ना, बोर सकेल के सूत जाहूँ। हे जी, ये बीबी नहीं, न टीवी नहीं है, कोई सोया है। कौन होगा? बुढ़ा मुढ़ा होगा कोई आदमी, देखना पड़ेगा कौन है, क्या है, कैसा। सब गड़बड़। हम समझ रहे थे ये सब बातें लड़ाई वाला कर रहा होगा, हमको मार के कोठे में पाटने का प्लान लड़ाई वाला बना रहा, ऐसा समझ रहे थे। ये लड़ाई वाला खाट में सोया है। तब जब खाट में सोया वो लड़ाई वाला, तब फिर वो चाकू लाने गया वो कौन वाला? वो भी खतरनाक आदमी, तभी वो चाकू लाने गया। अब बात समझ में आ गया भैया मेरा, वो लाएगा चाकू, एक औरत के साथ मिलके ये लड़ाई वाला खाट में सोया, उसको मारेंगे भाई, ऐसी बात है। तो हमको बढ़िया मौका मिल गया। अभी लड़ाई वाला सो गया, मैं जिस पैसे के पीछे आया था वो पैसा इधर है, ये पैसा लेके मैं चला जाऊंगा। वो चाकू लाएगा, मार काट देगा, उसका भी झंझट खत्म। चल रे सुल्ताना, निकल गया। पैसा तो बहुत कमाया जी, करोड़ों का डाका डाला जी, कभी संतोष नहीं हुआ। आज लड़ाई वाला बेचारा ये पैसा को कितना मुश्किल से बचा के लाया है मुझसे। 8 दिन तक सोने नहीं दिया उसको। ये डिब्बा से वो डिब्बा, वो डिब्बा से ये डिब्बा से बस स्टैंड, बस से घर भी आ गया, यहाँ सोया। देखो, नेक इंसान के लिए कई दुश्मन हो जाते हैं। और ये पैसा कोई मामूली पैसा नहीं है दोस्त, बेचारा मेहनत किया, रात दिन जगा है, देश की रक्षा किया, दुश्मनों को पकड़ा है, दुश्मनों को फायर किया, आतंकवादियों को मार गिराया, उसके बदौलत में ये पैसा मिला है। इसके मेहनत के सामने ये पैसा बहुत छोटा है। और लड़ाई वाला एक बात बताया था मुझे, साहब, आप हमारे छत्तीसगढ़ में पहली बार जा रहे हैं, चल के देखना साहब, कितना धार्मिक जगह है मेरा छत्तीसगढ़। वहाँ की माँ बहनें देवी की आराधना करती हैं, वहाँ के पुरुष लोग गीता रामायण के पाठ करते हैं, वहाँ के बच्चे टॉप में नाम आता है उनका पेपर में, अपने माँ बाप का नाम रोशन करते हैं, और इसलिए वो छत्तीसगढ़ धार्मिक जगह है। साहब, आप अगर स्वर्ग देखना चाहोगे तो छत्तीसगढ़ का दर्शन कर लेना, तुम्हें स्वर्ग दिख जाएगा। और धन्य है छत्तीसगढ़। यहाँ की माताओं को प्रणाम करता हूँ, यहाँ के पुरुष वर्ग को प्रणाम करता हूँ। ऐसा छत्तीसगढ़ और ऐसा देश मैं कभी नहीं देखा। देश विदेश गया, लेकिन छत्तीसगढ़ में जो ये धार्मिक है, वो कहीं नहीं मिला। तो इसी छत्तीसगढ़ में, ये धार्मिक जगह में मैं पहली बार आया हूँ, तो ये धार्मिक जगह की सौगंध खाया हूँ। मिट्टी नहीं है दोस्त, चंदन है, इसे मैं माथे पे लगाया हूँ और ये सौगंध खाया हूँ। मैं भी धर्म का एक छोटा सा काम करके जाऊंगा, तो वो धर्म का काम होगा ये लड़ाई वाले का जान बचाना। कभी किसी का जान नहीं बचाया दोस्त, लेकिन आज पहली बार मैं एक धर्म का काम करने जा रहा हूँ। हे माँ भवानी, मैंने पाप काम में कभी आपसे सहायता नहीं मांगी, लेकिन आज एक धर्म का काम करने जा रहा हूँ माँ, मुझे सहायता करना। और अगर तुम्हें जान चाहिए तो ले लेना हमारा जान। जीने का शौक नहीं है, मरना लिखे विदेश में, जहाँ जा सका नहीं कोई। पशु पक्षी भोजन करे, तन भंडारा हो। सब लोग किसके लिए जी रहे हो? अपने लिए, अपने पापी पेट के लिए। अरे भाई, दूसरे के लिए जीना सीख लो तो ये धरती स्वर्ग बन जाएगी। पर हित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई। आज हमने वो काम किया और लड़ाई वाले की जान बचाने के बदले मैं मर जाऊंगा ना, परवाह नहीं, मेरा कोई रोने वाला नहीं है। तो ठीक है, आप लोग मौत मिट्टी कर देना, और अगर हम जिंदा बच जाएंगे तो वो चाकू लाने गया है ना, उसी का चाकू होगा, उसमें उसी का गला काटूंगा। हम लोग जो गड्ढा खोद के रखे हैं, उसमें उसको, एक औरत है, उसको इकट्ठा पाटूंगा। कहाँ गड्ढा खोद के रखे? आई उठो ना राकेश के बाबू, खाना बन गे। खाना बन गे? अई खाना बन गे, उठो ना। चलो लाओ ना। हाँ। बढ़िया मौका दिया है भवानी माँ। अभी लड़ाई वाला घर के अंदर गया है खाना खाने के वास्ते, और जब भी वो लोग मारेंगे तो कहाँ मारेंगे? खाट, खाट में ही मारेंगे। सोए अउ मरे, दू डंडा चमकही ना, पट ले जान छूट जाए। हम इसके खाट के नीचे छुपे रहेंगे नजदीक में, ताकि उसके ऊपर जब चाकू का वार होगा, हमारे सीने पे धंसेगा, हम मरेंगे, लड़ाई वाला बचेगा। लाटा बुढ़िन। काय बात होगे? अरे खाना अतिक स्वादिष्ट बना, आज 20 साल में आज पहली बार खाना मिले मोला। राकेश के बाबू, हाँ। तुमन ला ये जंगल झाड़ी, ये पहाड़ पर्वत में, हाँ। तुमन ला अइसन खाना कहाँ मिलही राकेश के बाबू? हाँ। सुनत हो ना? हाँ। तुमन अब एक महीना के छुट्टी लेके आए हो ना? हाँ। मैं तुमन ला एक महीना ले अइसने खाना बना के देवत जाहूँ राकेश के बाबू। अरे पगली, हाँ। जब एक महीना ले अइसने खाना मिलही ना, हाँ। बड़ा आनंद ही आनंद हे। हाँ। पर खाना तो खा डरे, हाँ। आराम करना भी जरूरी हे। हाँ, ले आराम करो। ले आराम करत हूँ। कस या, वो चाकू ला अतका ते मुड़ी मार देबे का या? अई चाकू ला डारे हा। सुनत हा? ये चाकू लाए बर ला हा। तैला कोन ढंग से मारबो तैया? चाकू हाथ डहर ले मारबो। अई कोन ढंग से मारबो किथों या? एला ना? हाँ। मैं एक बात बतात हों। हाँ। एला तेहा अइसे धरबे। हाँ। कइसे धरबे? हाँ। अइसे धरबे। हाँ। अउ अइसे धरबे, हाँ। तब मैं हा एक, दू अउ तीन कहूँ नहीं, हाँ। त अइसे जोर से मारबे, हाँ। ओकर पेट ला परे, हाँ। अउ पेट ला पर के खटिया के तरी में 1 फीट अउ गड्ढा हो जाए। हाँ। समझे? हाँ। 1 फीट अउ तरी डहर चल दे। हाँ। सुनत हस? हाँ। मैं गिनती गिनत हों। हाँ। एक, एक, दू, दो, अउ ये तीन। तेरे उल्लू। ये, हाँ? कहाँ बकरम पाठ हे दादा? कते कले ढीला का हे? ए, लड़ाई वाला, अच्छी तरह से देख, तेरे घर में कितने मेहमान घुस गए बगैर बोला। हमको क्या देखता है? भकर भकर। उधर देख के बोलो, कौन आदमी? ये कौन है, मुझे मालूम नहीं बाबूजी। मैं मनखे हरों जी। तेरे घर का कोई मेरे घर का कोई रिश्ता नहीं बाबूजी। अच्छा? जी। और इधर आ। ये कौन है? ये तो मेरी औरत है बाबूजी। ये तुम्हारी औरत है? ये मेरी औरत है बाबूजी। खतरनाक औरत रखा है घर में। अरे वो औरत नहीं है, नागिन है, काटेगी तेरे को। और उसके हाथ को देखा है क्या रखी? वो तो हमेशा हाथ में अपनी पूजा की थाली लेके चलती बाबूजी। बाप रे, पुजेरिन हे का? जी, जी। पूजा पाठ वाली? जी, जी। शंकर भगवान के? जी, जी। आजकल बेल पत्ता चढ़ाई चलत। जी, जी। एक लोटा जल, सारी समस्या का हल। हल। वैसने वाले? जी, जी। दिखा दे। इधर ला। अरे पुजेरी, भारी पूजा कर, मिलऊ काटे बारे। ये क्या है? एक चाकू है बाबूजी। क्यों पकड़ी? मुझे मालूम नहीं बाबूजी। चुप। ये तुम्हारी औरत जो है ना, जी। ये आदमी, जी। वो बन बिलवा। मैं हा बन बिला हूँ। बो, बो। चुप। ये दोनों मिल करके तुमको टुकड़ा टुकड़ा काट के पोछे में पाटने वाले हैं। समझ गए बाबूजी। मेरे लिए गड्ढा खोद के रख। जी, जी, जी। सलाद बनाए रहते हैं। और क्या बनाएगा? हैं? कुछ नहीं बाबूजी। तेरा सलाद बना के बंटवाऊंगा अभी इधर। ये डाकू हे, ये डाकू लोग पार लागथे दादा। चुप। अच्छा दोस्त। जी। मुझे तो आप पहचानते होंगे। पहचान गए बाबूजी। बॉम्बे में मिले। आप बॉम्बे में मिले थे बाबूजी। सैल्यूट किया था। जी, जी, जी। कमांडर बोल। जी, जी, जी। बाबूजी, आप मालूम पड़ते हैं नंबर 1 के खतरनाक डाकू ही बाबूजी। नहीं बाबूजी, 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 नहीं बाबूजी। अब ये मोर माड़ी पूरा ये दाई दे। हल्का फुल्का परे हे। मोर माड़ी के जम्मो छर्रा अभी भग जाता तो, अभी गोली भर के और रखूं। मत रख दादा, या छर्रा हे, कते तीर पूत गाय तेकर ठिकाना नहीं हे। ये दाई। नहीं। जिंदा रहना है तो भगना नहीं। नहीं, मैं जिंदा तो रहूं, भागत नहीं। तेरा फैसला, अंतिम फैसला अभी बाद में करेंगे। 13 फैसला मत करबे, करना हो 14-15 फैसला करबे। तुम्हें 5 मिनट का समय दे दिया। 5 मिनट में का बुता करहूं? अरे, 5 मिनट में क्या बुता करेगा? वो क्या घर लिपेगा? नहीं। बटकी मांजेगा? बटकी वो मांजही। हाँ। मैं कम से कम गोबर के छर्रा देते हूँ। चुप रह। 5 मिनट भगवान का भजन करोगे। अभी मेरे छुरी के ऊपर खड़े हो तुम। 5 मिनट भगवान के भजन करो। जब चाहूंगा मारूंगा। हे भैंसासुर। हे बजरंग बली, मोला छोड़ के कति चली। 5 मिनट। ए, गड़बड़ मत कर। जी बाबूजी। और गड़बड़ करेगा ना, 5 मिनट नहीं दूंगा। मैं हड़बड़ ज्यादा हो जाता। तेरे को यहाँ जितने आदमी बैठे हैं, किसी को अपनी मौत पता नहीं। मेरे को पता है। अटल सत्य है, सबकी मौत होगी, लेकिन कोई नहीं जानता कि कब मरेंगे। मैं 5 मिनट के बाद में। ए, सही जाना। तो 5 मिनट तेरे पास समय है। उपराहा दे देना, कम से कम एकर मन सन मिल लेते हो। अच्छा, बैठ के करना, वो बजरंग बली है। ए बजरंग बली, अगोर ले महूं तोर सन में एती ओती चली। चल। दिल्लगी में भगवान नहीं मिलता। ध्यान लगा, आंख मूंद के बैठ जा। आंख मूंद के? आंखी ल मूंदी त कोन ला देखूं दादा? ए, ओ धिक्कार है ये नागिन औरत को। शर्म आनी चाहिए तुमको। जाके मार या चुल्लू भर पानी में कूद के। औरत बनी है, यही है औरत का धर्म। ऐसी होती है औरत। एक सड़ी मछली पूरे तालाब को गंदा कर रही। क्या है औरत का धर्म? क्या है? सीट ले, वोट ले, एक पैसा झोंक ले। माँ बहनों का एक ही धर्म है, माताओं, एक ही धर्म, एक व्रत नेमा, और काया, वचन, मन, पति पद प्रेमा। तन, मन, धन से अपने पति के चरणों की सेवा करना, यही माँ बहनों का धर्म। चाहे पति अंधा हो, लंगड़ा हो, गरीब हो, कुरूप हो, कुछ भी हो, वही आप लोगों के लिए गंगा, गोदावरी, तीरथ, व्रत, देवता, धामी, पति की सेवा, पतिव्रत धर्म का पालन करना ही माँ बहनों का धर्म। लेकिन माताओं, दोस्तों, आप लोग भी जानते हैं, जिस औरत का आचरण ये नागिन के जैसा है, ऐसे औरत को वंचक नारी बोलते हैं। वंचक, पति वंचक पर पतिव्रत करही, और रावण नरक कल्पवत परही। जो चार दिनों की ये जवानी की नशा में पागल होकर के दूसरे पुरुष से मोहब्बत करती हैं, ऐसे नारियां 84 लाख योनि भुगतती हैं और कोई भी जन्म में पति का सुख नहीं पाती। माताओं, विनती है आप सबसे, अपने धर्म का पालन करिए, अपने परिवार को शांति देना, सुख देना, अपने से बड़े को पिताजी के समान मानना, अपने बराबरी वाले को भाई के समान, अपने से छोटे को बेटा के समान मानना। उत्तम के अस बस मन माही, और सपनेहुँ आन पुरुष जग नाही। जो उत्तम स्वभाव की माँ बहन है, वो अपने पति के सिवाय दूसरे पुरुष को सपना में भी नहीं देखती। ऐसे माँ बहन देवी के समान है, मैं उन्हें प्रणाम करता हूँ। दोस्तों, अरे, कितना मिनट का समय दिया था तुम्हें? 5 मिनट था। तो 3 मिनट हो गया। और पापी आदमी को ज्यादा समय तक जिंदा रखना, ये धरती को बोझा देना है। 2 मिनट अउ बाचे हे, अढ़ाई कर लेना। 2 मिनट के पहले मारूंगा। अरे बोल, किसे मारूं? तू तो देश का काम आएगा। तुम्हें नहीं मारूंगा, तुम्हारी आदत को मारूंगा। मक्खी मारे और हाथ गंदा है। रे, बस हो गया, चल इधर आ, 4 मिनट हो गया। 4 मिनट हो गए। 5 मिनट के पहले टाइम टाइम फिर इधर खड़ा रहेगा। मैं 5 मिनट के बाद एकदम चुमुक ले खत्म। एक, दो, तीन बोलूंगा। ऐसे? तीन में खल्लास। एक, दो, तीन बोलबे तहन में खल्लास। खल्लास, इधर से चाकू पेलूंगा और तेरा अंतड़ी निकाल के इधर बांध दूंगा। अंतड़ी ल बांधबे? हाँ। त मैं कते कर रहूं? ए! यहाँ खड़ा रहा, भगना नहीं। भगेगा क्या? नहीं बाबूजी, वो एक घाव परे पूरा स्पोक ढीला हो गए। चढ़ाया हूँ, गोली चढ़ाया। भगना नहीं चाहिए। नहीं भगन। बोलो एक, दो, ये तीन। मार, मार, मार। ये मत मारिए बाबूजी, उसकी जगह मुझे मार दीजिए बाबूजी। बाबूजी, आप पीछे पीछे मेरे मकाम में नहीं आता, मेरी जान नहीं बचता बाबूजी, आप मेरे लिए भगवान हो बाबूजी। बाँच गया हूँ। नहीं दोस्त, तुम्हारे लिए मैं भगवान नहीं, तुम्हारा जान बचाने वाला मैं नहीं। जाको राखे साइयाँ, मार सके नहीं कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। तेरे जैसे इंसान के लिए भगवान नंगे पैर दौड़ के जान बचाता है दोस्त, वो हमेशा तैयार रहता है। बाबूजी। हाँ जी। आप इस बैंक के पैसे के लालच में मेरे मकाम तक पहुंचे बाबूजी। ये बैंक का पैसा आप ले जाइए बाबूजी। जिंदगी में पहली बार आज एक अच्छा काम किया है दोस्त, पैसे से मत तौलिए। अरे, मैं तो धन्य मना रहा हूँ कि मुझे ऐसा काम करने का मौका मिला। ये पैसा मैं नहीं रखूँ। नहीं बाबूजी, पैसा आपका काम आएगा बाबूजी। नहीं, रख लीजिए बाबूजी, रख लीजिए बाबूजी, रख लीजिए बाबूजी, रख लीजिए बाबूजी। बाबूजी, डाकू जी, ये पैसा तोला नहीं लागे, ये पैसा तोला नहीं लागे, त ये पैसा ल मैं लेके जाथों। नहीं लागे, ओती कोती बड़ वजन हे, एकदम बंडल होही, नहीं लागे। हमन ला नहीं उसरते, ये होशियार हे। मैं कहात रहेंव धर नहीं सकत। पैसा लेगा? नहीं, नहीं लागे दादा। लेगा तो दे। नहीं, नहीं लागे। ओला नहीं लागे। वो अलकरहा पैसा हे, ओमे गिनती भुला जाबे। इधर आ। अभी मारूंगा, कहीं भी जाएगा, कुदा के मारूंगा तेरे को। मोला अभी मार देबे नहीं। एक बात बता के मरना। हाँ। हम तुम्हें मारेंगे, ये बात निश्चित, लेकिन तुम्हें मार के तेरे लाश को कोठे में पाटूंगा, बोल दिया था ना? हाँ, वो कैंसिल है। कैंसिल है? कोठे में नहीं। मैं बाँच गया। जय हो। मरना कैंसिल नहीं, कोठे में पाटना कैंसिल है। तेरे लाश को तेरे घर वाले को सौंपूंगा मैं, तेरे घर में खबर देने जाऊंगा, तेरा क्रियाकर्म करेंगे, लेसेंगे, भूंजेंगे, तेरा वो बरा रोटी खाएंगे। तेरा कोई रोने वाला है? है। गांव घर में? है बाबूजी। कौन कौन है? दफड़ा बजा के लाए रहेन। हैं? दफड़ा बजा के हमर बिहाव वाले बाई हे रोवइया, ये रोगहा कौआ छ मोला पेरत हे। खुद की औरत है रे। हाँ, खुद के औरत हे ना, एकदम, एकदम हे। जब घर में बाजा बजा के औरत लाया, तो इधर काहे के लिए आया? ये रोगहा कौआ मोला पेरे हे बाबूजी। गीदड़ की मौत आती है तो शहर की ओर भागता है, तेरी मौत यहाँ लाया है कौआ बेचाने। ते चुप्पे रह जी। ए, अभी हम इसको मारने का वादा किया था। चुपचाप रहो। अभी माताओं, आप लोग सुने हो, और मैं जिसको मारूंगा बोलता, छोड़ता नहीं, और इसके मार के कोठे में नहीं पाटूंगा, इसके घर वाले को दे दूंगा। तो ये बता रहा है, रोने वाली इसके घर में औरत है। है ना, बाई है, बाई। पाप तू करेगा और रोने का ठेका इसकी औरत उठाई। त मैं मारहूं त वो नहीं रोही, त कैसे मीच रोहूं? सही बात है, सही बात है। औरतों का ठेका है रोने का। ये मर जाएगा, सच बात है, ये अगर मर जाएगा, मैं इसे मार डालूंगा, तो सजा इसे नहीं मिलेगी, सजा मिलेगी इसकी औरत को। कैसे? इसके मर जाने के बाद इसकी औरत बेचारी विधवा हो जाएगी। नहीं, रांड़ी हो जाही। बीच में टक ले टपरा था। रांड़ी और विधवा अलग अलग है, तो भोकवा। अधवा ने का? एके। वो बेचारी रोएगी, चिल्लाएगी, सारा जीवन भर तकलीफ उठाएगी। इसलिए इसके औरत के ऊपर मुझे दया आ गया। अब आप लोग भी बहुत समझदार लोग हैं, क्या किया जाए? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? छोड़ दिया, कहि दे, छोड़ दिया। ओटी हो रहा है क्या रे? हैं? कैनवासिंग चल रहा है? नहीं। सब लोग समझदार लोग हैं, हम पूछेंगे, जैसा बहुमत होगा वैसा तेरा कल्याण होगा। क्यों माता, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? छोड़ दे कहि दे, 100-100 रुपया। चुप्पे रहने दे, घुसा दूं, बता। बोलना नहीं। एकदम चुप। 5 मिनट के बाद में खत्म। मार दे दाई, इसकी औरत को कर, उसके ऊपर दया आ रहा है, हैं? मैं जीत गया हूँ। मोर डहर बोलत हे। माता जी का आदेश है, छोड़ दे बोले। छोड़ दे, मैं गरीब मनखे, चुरथे तब खाथन। अच्छा। एती आ रे, पाँव पर एक। कते कर? गोड़ हे? हाँ, गोड़ नहीं है। पाँव परत हँव हो दाई। तें ह मोला जिता देस, मैं एक वोट में जीत गया हूँ। आ जा। सभी लोग बोल रहे हैं छोड़ दे करके, छोड़ दिया हमने भी। जय हो माता। देखो माताओं का दिल कितना कोमल होता है दोस्तों, वहाँ पे सभी लोग बोले छोड़ दे, छोड़ दे। और अगर पुरुष को इसलिए नहीं पूछा, कई लोग बोल देते हैं, मार डाल। नहीं, इतना कठोर होते हैं पुरुष लोग। नहीं, अभी ये मन सब मन झन मोर डहर हे। जा, अपना घर जाएगा। हैं? हाँ बाबूजी, मैं अपन घर चल दूँ। ए बाबूजी! हाँ जी। इस मकाम से इन दोनों को मत निकालिए बाबूजी। क्यों भाई? इस मकाम में इन दोनों को शोभा देगा बाबूजी। अरे, तुम कहाँ जाओगे फिर? मैं एक महीने का छुट्टी लेकर आया हूँ। हाँ। जंगल में जाके भगवान का भजन करूंगा। जब एक महीना पूरा हो जाएगा, अपना देश का सेवा में चला जाऊंगा बाबूजी। वाह भैया रे, सुने थे पारस पत्थर होता है, उससे लोहा छू जाता है तो सोना हो जाता है। आज मान गया दोस्त, मैं तुम्हारे घर कुल्हाड़ी बन के आया था। कुल्हाड़ी से चंदन की लकड़ी को काटोगे, कुल्हाड़ी सूंघ के देखना, उसमें चंदन का सुगंध आता है। ये दोस्त, इधर आ रे। ये घर द्वार सब छोड़ के ये लड़ाई वाले ह जंगल में जाहूँ कथे भगवान के भजन करे। तो ये घर द्वार तेरे नाम में रजिस्ट्री करवा के मैं जाऊंगा। नहीं बाबूजी। इस औरत के साथ रहोगे जिंदगी? नहीं, मैं नहीं रह सकूं दादा। नहीं रह दादा, तो अभी तो इसे मटक्का करके इसका जान ले रहे थे रे उल्लू। यहाँ चाकू में तोला गोभत रहिसे, अउ एकर सबर दिन भर रह जाओ तो मैं कोन जनी बाँचहूँ कि नहीं बाँचहूँ, तेकर का ठिकाना। ठीक बोल। तो अपना घर जाओगे, नहीं जाओगे? बाबूजी, हाँ जी। महूँ सोचत हँव, अतिक बड़ काम करे हँव, हाँ। ए रोगहा कौआ मोला फंसाय हे। हाँ। त मैं हे नहीं, हाँ। जैसे वो लड़ाई वाले हा जंगल में जाहूँ कहाथे, हाँ। तैसे महूँ हा कहूँ डहर जंगल में जाहूँ, हाँ। अउ भगवान के भजन करहूँ। चुप रह। जेला देखबे जंगले डहर रेंग। त हम जंगल तीर नहीं जान, हम जातर डहर जाबो। बेवकूफ, गृहस्थ आश्रम से बढ़ के और कोई आश्रम नहीं है। इसी आश्रम में दूसरे का भलाई करो, भगवान का भजन करो, अच्छा काम करो, देश की सेवा करो, सब काम होता है गृहस्थ आश्रम में। एक बात मैं बताऊं, तेरा कोई ठिकाना नहीं लगता है और तेरा रास्ता भी गलत है और तेरा रास्ता, मेरा रास्ता, दोनों गलत रास्ते पकड़े हुए हैं। अउ दूनों झन एके में चलत हन। तो नेक इंसान लगता है लड़ाई वाला, इसी से हम सलाह लेंगे, वो जैसा करेगा वैसा चलेगा। ठीक है बाबूजी। ये भाई लड़ाई वाला। जी बाबूजी। हम दोनों आदमी गलत रास्ता पकड़ लिए हैं दोस्त। जी। आप तो अच्छे नेक इंसान हैं, देश के रक्षक हैं। जी। और हम लोग, मैं डाकू, वो भी पीला डाकू। जी। तो भैया, हमें रास्ता बता दीजिए। बाबूजी। हाँ जी। ये हेड रख लीजिए और राइफल रख लीजिए और आज से देश के सेवा में लग जाइए बाबूजी। ये सरकारी सामान तूने मुझे सौंप दिया है दोस्त। जी बाबूजी। ये सामान देश की सेवा में काम आता है। जी। और तेरा इशारा मैं समझ रहा हूँ। जी। तू मुझे आत्मसमर्पण करने के लिए बोल रहा है। जी बाबूजी। दोस्त, मैं वादा करता हूँ, देख राम। जी। मैं भी सोचता था, मैं जब डाका डाल सकता हूँ तो देश की सेवा भी कर सकता हूँ। जी बाबूजी। आज मुझे मौका दे दिया है तो मैं आज ही आत्मसमर्पण करूंगा दोस्त, तुम्हारे साथ जाऊंगा। जी। आत्मसमर्पण करूंगा। जी बाबू। आप मेरा सिफारिश करेंगे? जरूर आपकी सिफारिश कर दूंगा बाबूजी। ताकि मुझे फांसी ना हो। जी बाबूजी। और अगर फांसी नहीं हुआ, जी। सरकार मुझे माफ कर दी, जी। तो वादा है मेरा, ये पापी शरीर को जी बाबूजी। इस पापी का भी खून वहीं बहे, जहां तेरे देश के वीर शहीदों का खून। जी बाबूजी। इस औरत को क्या हुआ? हे पगली, तू जो अपराध की है ना, भगवान भी तुम्हें माफ नहीं करेगा। देवता जैसे पति को मरवा रही थी, इससे बड़ा पाप दुनिया में कोई नहीं है। और तुम्हें माफी देगा तो तेरा पति ही दे सकता है। उसी से माफी मांग, वैसा गलती नहीं करूंगी करके वचन दे। आज से बहुत बहुत बड़ी गलती हो गई मालिक। मालिक, आज जो माया मोह में फंस के आज मैं देवता जैसे आदमी ला मैं जान सहित मारना चाहती हूँ। मोर दाई बहिनी हो, आज मैं गलती करे हूँ, अइसन गलती तुमन झन करू दाई हो। मैं तुहर से 10 सिंगरी के विनती करत हूँ। मालिक, ते अपन हाथ के छैया से ते मोला लंबा कर मालिक। अरे पगली, मोर तरफ से माफी, लेकिन कर्म फल भोगे लगही ना। हाँ भाई, कर्म प्रधान विश्व कर राखा, जो जस करही सो तस फल चाखा। अटल सत्य। जैसा करनी करोगे वैसा फल मिलेगा। आम बोओगे आम खाओगे, बबूल बोओगे कांटा पाओगे। आज नहीं तो कल कर्म का फल भुगतना ही पड़ेगा। तो माताओं, दोस्तों, अगर गलत रास्ते पे चल रहे होगे, कोई नशा पानी भी कर रहे होगे, आज प्रण करिए, आज बढ़िया मौका है। ये मंच बार बार नहीं मिलेगा और हम लोग भी बार बार नहीं आएंगे। तो प्रण करिए, नेक काम करेंगे, अच्छा काम करेंगे, अच्छे रास्ते पे चलेंगे और शराब का सेवन नहीं करेंगे, तंबाकू का सेवन नहीं करेंगे। देखिए माताओं, दोस्तों, मैं विनय कर रहा हूँ, और सब लोग जिस मिट्टी में खा के हम लोग बड़े हुए, आज उसी का जय बोलना है। मैं देखूंगा ये कुर्रा वाले कितनी जोर से बोलते हैं, ताकि दूसरे गांव में आवाज चला जाए। बोले भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। शहीदों की जय। शहीदों की जय। जय जवान। जय किसान। जय जवान। जय किसान। देश के किसान हे महान। देश के किसान हे महान। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलिए भारत माता की। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।